श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् देव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं भेख लैन। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं भेख देन रे। मैनूं भेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनूं भेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं भेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं भेख लैन दे। बुरा ते सूरत रब दी मूरत, बुरा ते सूरत रब दी मूरत। रब दा एह् स्वरूप मैनूं वेख लैन दे, रब दा एह् स्वरूप मैनूं वेख लैन दे। जित्थे सतगुरु चरण टिका दे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिका दे, डुबदे पत्थर भी तर जांदे। तारण वाला आया मैनूं वेख लैन दे। तारण वाला आया मैनूं वेख लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे, रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। लोकी इत्थे झुक जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। लोकी इत्थे झुक जाए। रब दा जोत स्वरूप मैनूं वेख लैन दे, रब दा जोत स्वरूप मैनूं वेख लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे, रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे। सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। तो आज इस कथा में हमारी परम पूज्य हमारी गुरु माता भी आए हैं, उन्होंने भी आज कृपा की, उनका भी आप तालियों के साथ स्वागत करें। बिना हरि कृपा मिलू नहीं संता। आज गुरु माता ने भी कृपा की, आज हमें दर्शन देने के लिए इस कथा में आए। भाई, ये तो होने चाहिए, विष्णु और लक्ष्मी साथ नहीं हो तो कथा का भी पूरा पूरा फल नहीं मिलता। तो आज हमारी लक्ष्मी भी हमारी कथा में आए हैं, दर्शन दिए हैं, दर्शन देने के लिए आए, कृपा की इन्होंने भी। तो इनका भी बहुत बहुत स्वागत है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। गुरु मेरी पूजा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नाम वाली लाली मेरे अधर चढ़ी, नाम वाली लाली तेरे अधर चढ़ी, सतगुरां दी कार मैं अख खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल, ताली की सेवा, ताली। श्री राधे। शीशा जदों साफ होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। गुरां ने जगाया, मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया, मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे आले वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे आले वाले होणगे। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया, मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया, मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। उमापति महादेव की जय। ओम, ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। शंकर भगवान की, श्री मद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय भगवान की प्रतिज्ञा है। कोई इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े कि प्रभु, में पापी आं, तां भगवान आखदे, मैं उसी अपना बनाई लैंगा, मैं उसी गले लाई लैंगा। अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, अगर एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूं। ये भगवान की प्रतिज्ञा है। नारायण, नारायण, नारायण। पैह्ले दो दिन शैल चलेआ, जेह्ड़ा पैह्ले चलेआ, ओह् चला। नारायण। भगवान आखदे कि अति पापी कोलू पापी बंदा भी इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, भगवान, में पापी आं। जि'यां मैं हुन आखा दा हा, मुझ पापी को तारो राम। भाई, जिस मौके बंदे गी अपने विच अवगुण लब्भन लगी पौन, समझ लैना हिरदा साफ होआ। जिस बंदे गी अपने च अवगुण नहीं लब्भन, दूए च लब्भन, समझ लैना अपना हिरदा मैला होई गेआ। कि'यां पता लग्गग कि साढ़ा हिरदा साफ ऐ? जिसलै असेंगी अपने विच कमियां लब्भन लगी पेइयां, अपने च त्रुटियां लब्भन लगी पेइयां, समझ लैना कि भगवान साढ़े हिरदे च झाड़ू मारा दा। जिसलै असेंगी अपने च कमियां नेईं लब्भा दियां, दूए च गै लब्भी जा दियां, हिरदा मता गंदा होई गेआ। सोचने आं, भगवान, केइयें जन्मां दे भड़का दे आं अस, कोई अज्जा दे थोड़े। जदुआं दी सृष्टि चली दी, अदुआं दी जन्म लेई, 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 लेई थक्की। केई बारी बादशाह बने, केई बारी कंगाल बने, केई बारी अमीर होए, केई बारी गरीब होए, पर खलासी ते नेईं ना होई। खलासी उसलै होनी जिसलै परमात्मा अपने चरणें लाई लै। जिसी जिसी भगवान ने अपने चरणें लाया, ओह् सुखी होई गेआ, ओह्दा दुख दलिद्दर कटोई। तो इस पुरुषोत्तम मास दे विच, एह् पुरुषोत्तम मास ऐ, अधिक मास, इस मास विच भगवान दी कथा सुनने दा बड़ा ज्यादा पुन्न ऐ। इस मास विच थोड़ा जेहा दान पुन्न कीते दा भी बड़ा ज्यादा फल दिंदा ऐ। जि'यां राजे परीक्षित ने एह् भागवत रूपी गंगा लेआंदी, हजारें ऋषियें मुनियें गी स्नान करवाया। इ'यां गै साढ़े इस कथा दे परीक्षित साढ़े विजय गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी मीना गुप्ता जी, उंदे सपुत्र सचिन जी, उंदी बहू रानी इति गुप्ता जी, उंदी बेटी ऑस्ट्रेलिया चों आई दी, तेरा नाम, हां, मोनालिसा, मोनालिसा, हैं? मोनिका, हां। ठीक। मोना, दिक्खो, भगवान ने किन्नी दूरा इस बच्ची गी सद्देआ ऐ। इस पुरुषोत्तम मास दे विच जि'यां भागीरथ ने हरिद्वार आह्ली गंगा लेआंदी, अज्ज हजारां लोक अपने पाप धोआ दे न। इ'यां साढ़ी नीना गुप्ता होने और विजय गुप्ता होने, इस गुप्ता परिवार ने एक कथा रूपी गंगा नानक नगरा च लेआंदी। ताड़ी तुसें खु'ल्लियै निं मारी, हून मजा आया। बड़ी श्रद्धा कन्नै, बड़े चाऽ कन्नै एह् गुप्ता परिवार इस कथा गी, इस गंगा कथा रूपी गंगा गी बहाया इ'नें इत्थै। किन्ने लोक आनंद प्राप्त करा दे, किन्ने लोकें गी मजा आवा दा। तो मैं श्रद्धा कन्नै, बड़ी लगन कन्नै इस कथा गी करोआ दा ऐ गुप्ता परिवार। मैं मती मतियां इ'नेंगी बधाइयां देंग, मुबारखां देंग कि परमात्मा तंदरुस्ती देवे इ'नेंगी और इं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे परमात्मा, और इं'दे कोलू ऐसे गै सत्कर्म करवांदा रहे। मैं रोज आखना होन्ना कि जिसले बंदा, भगवान कुसा दी बांह फड़दा ना, एह् महाराज जी पैसें कन्नै इ'यै ले कम्म निं होंदे। मत सोचेओ पैसें कन्नै होंदे। पैसे बड़ी बड़ी दुनिया कोल ना, उं'दे कोल फुर्सत निं ऐ। पैसें कन्नै ना तीर्थ होंदे ते ना कथां होंदियां। एह् भगवान दी कृपा कन्नै होंदी। पैसा बी चाहिदा, घरा दा अच्छा म्हौल बी चाहिदा, घरा दा अच्छा वातावरण बी चाहिदा, घरा बिच सलूक बी चाहिदा, प्रेम बी चाहिदा। कि जि'यां इस गुप्ता फैमिली दे बिच प्रेम, सारे रिश्तेदार, सारे कट्ठे होइयै पूरी सेवा करा दे न। खास करियै इं'दी बहू रानी इति गुप्ता, सचिन गुप्ता जी अपने माता पिता कोलों इन्ना बड्डा धर्म कार्य करवा दे न, सत्कर्म। एह्दे कोलू बड्डा साढ़े शास्त्रें पुराणें च कोई सत्कर्म निं ऐ, कोई पुन्न निं ऐ। भागवत कथा कोलू बड्डा कोई सत्कर्म गै निं ऐ लिखे दा। एह् सब तों बड्डा पुन्न ऐ एह्। तो भाई, घरा दा म्हौल अच्छा होवे ते पैसे बी होन, सारे रिश्तेदारें दा प्रेम बी होवे ते फिर इ'यै ले कार्य होंदे न, नेईं ते नेईं होंदे महाराज। अजकल घरें च लड़ाइयां गै निं मुक्का दियां, बैर बरोध गै निं मुक्का दा, कथा कुत्थूं होनी? इस करियै बड़ी बड्डी भगवान दी कृपा ऐ इस परिवार उप्पर। अज्ज 6 दिन होई गेआ, मौजां बज्जी दियां, नंद बज्जी दियां, और इन्ना अच्छा म्हीना पुरुषोत्तम मास। परमात्मा इं'दी कमाई च खूब बरकत करे। ते मी ते इ'यै आखना कि परमात्मा इ'यै ले गै इं'दे कोलू सत्कर्म करवाया। मैं रोज आखना होन्ना कि जिसलै बांह परमात्मा फड़दा ते ओह्दे कोलू अच्छे अच्छे कर्म करवांदा। पांडवें दी बांह कृष्ण ने फड़ी दी ही ना, ते पांडवें कोलू बड़े बड़े बड्डे यज्ञ कराई ओड़े। दुर्योधन जेहा ते दिखदे रेही गे जेह्ड़े राजे, राजें कोलू इ'यै ले कम्म निं होए। पर जेह्ड़े बनवास कट्टने आह्ले, जिंदे पल्ले कक्ख निं ही, उं'दे कोलू बड्डे बड्डे यज्ञ कराई ओड़े भगवान ने, कैली कि उं'दी बांह कृष्ण ने फड़ी। इ'यै ले कम्म ना पैसें कन्नै होंदे, इ'यै ले कम्म उसलै होंदे जिसलै परमात्मा दी विशेष बंदे उप्पर कृपा होवे। नेईं ते बड़े बड़े पैसे आह्ले लोक दिक्खे, आखदे, "महाराज, टैम गै निं ऐ।" रावण ने आखेआ हा, "मैं गलती करी ओड़ी, मेरे कोल सुन्ने दी लंका हा, "मी चांह्दा ते स्वर्ग धोड़ी सुन्ने दी पौड़ी बनाई ओड़दा, सारे राक्षस जाति स्वर्ग च लेई जंदा, पर मेरे कोल समां निं लग्गा मिगी बनाने दा।" नेईं लगदा। बंदा सोचदा, "कल अच्छे कर्म करंग, परसों करंग।" ना कल औना, ना परसों आना। लेकिन बंदे दा लास्ट साह् जेह्ड़ा, पता निं कुसलै मुक्की जाना। गिनती दे साह् न, पता निं कुसलै मुक्की जाने। उस समें बंदे दे कन्नै केह् जाना, जेह्ड़ा उन्नै अच्छा कर्म कीते दा होंदा। कर्म अग्गी च बी निं सड़दे, शरीर सड़ी जंदा। कर्म कन्नै जंदे बंदे। तो मैं अज्ज औंदे पुच्छा दा हा गुप्ता साहब गी, महां, "अज्ज बड़ी टौर कड्ढी दी, बड़ा शैल सूट पाया भाई, बड़ी टौरा ना अज्ज।" आखन लगे, "अज्ज ब्याह ते आया भगवान दा।" चलो, मेरी बी टौर बनाई ओड़ी पग्ग बन्नी। तो मेरा आखने दा भाव एह् है, भगवान कंस गी मारियै स्कूला पढ़ने वास्ते दाखल होई। स्कूल पढ़न चली, सारियां लीलां समाप्त करियै ते फिर भगवान ने स्कूला एडमिशन लेई पढ़ने वास्ते। कुत्थै गे भगवान, केह्ड़े स्कूला पढ़न गे? उज्जैन, शिप्रा नदी दे किनारे संदीपनी ऋषि ने इक स्कूल खोह्ले दा हा, गुरुकुल खोह्ले दा हा, विद्यापीठ खोह्ले दा हा। उत्थै भगवान पढ़ने वास्ते उठी गे। उत्थै भगवान दी मित्राचारी सुदामा कन्नै पेई, पढ़दे होई। सुदामा बड़ा गरीब ब्राह्मण हा ते कृष्ण द्वारकाधीश। भगवान है ना, भगवान केह् आखदे, "गरीबों का यार मेरा कन्हैया, दुखियों का यार मेरा कन्हैया।" ऐवें नहीं आखदे, "मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओए सोटा बन के वेख नजारा, सोटा बन के वेख नजारा। दसवें विच मिले गुरु प्यारा, दसवें विच मिले गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सतगुरु भगवान गी आखदे। सतगुरु कोई बंदा नहीं होंदा, मत सोचो कोई बंदा है। सतगुरु मीनज रब। ते रब कुंदा यार ऐ? गरीबें दा, दुखियें दा, बेसहारें दा। कृष्ण यार कोह्दा हा? सुदामा दा, जेह्दे घर चुल्ल नहीं ही बलदी। तिन्न-तिन्न, चार-चार दिन बच्चे भुक्खे रौंह्दे हे। मित्र कोह्दा? द्वारकाधीश। लेकिन भजन कीता। भजन करने आह्ले उप्पर अपने आप नूर आंदा महाराज। भजन बंदे गी अंदरा मजबूत करी ओड़दा। जेह्ड़ा भजन नहीं करदा, ओह् अंदरा खोखला होंदा। और भजन करने आह्ला बंदा अंदरा मजबूत होंदा। परमात्मा दी कथा उसलै सुनने गी मिलदी जिसलै करोड़ें जन्में दे पुन्न होन। इक द'ऊं पुन्न कन्नै नहीं, अनेक जन्मों के पुण्य जब जीव के आगे आते हैं, फिर उसको श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनने को मिलती है। मैं नहीं आखा दा, साढ़ी भागवत आखा दी। जिसलै भगवान पढ़ने लेई गे, चौथे दिनें गी भगवान ने सारी विद्या पढ़ी ओड़ी। 64 प्रकार दी विद्या पढ़ी। जिसलै स्कूला पढ़ी लेआ गुरु कोलू, ते फिर आखन लगे, "गुरु जी, थुआड़ी दक्षिणा केह् ऐ?" संदीपनी ऋषि आखा दे, "कन्हैया, अस ब्राह्मण आं। ब्राह्मण दा कर्म ऐ लोकें गी ज्ञान देना, वेद शास्त्र पढ़ने, वेद शास्त्र पढ़ियै लोकें गी सनाने, एह् ब्राह्मण दा कर्म ऐ। मी कोई दक्षिणा लेई थोड़े पढ़ा दा।" कृष्ण आखा दा, "गुरु जी, थुआड़ा धर्म ऐ, पर मेरा बी धर्म ऐ। जिन्ने धोड़ी मी तुसेंगी दक्षिणा नहीं दिंदा, इन्ने धोड़ी मिगी पढ़ने दा फल नहीं मिलना।" सुना दे ओ? दक्षिणा कौन ऐ? अस दक्षिणा की दिन्ने आं? केह् कारण ऐ देने दा? सुनी लैओ। दक्षिणा की दित्ती जंदी? दक्षिणा लक्ष्मी ऐ। दक्षिणा यज्ञ भगवान दी पत्नी ऐ। 24 अवतारें च भगवान दा इक अवतार ऐ यज्ञ भगवान। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। यज्ञ भगवान दी पत्नी दा नां दक्षिणा, ते दक्षिणा दा पुत्तर ऐ फल। जियां विजय गुप्ता दी पत्नी दा नां नीना गुप्ता, ते नीना गुप्ता दे पुत्तर दा नां सचिन गुप्ता ऐ नी? इयां दक्षिणा दा पुत्तर कौन ऐ? फल। कौन? ध्रोइयै। कल मैं चरण पा दा हा ते कुछ देवियां आखा दियां, "महाराज, थुआड़ी कथा सुनने दा इन्ना मजा औंदा, इन्ना मजा औंदा, बदो बदी 4 बजे दकानां बंद होई जंदियां।" इत्थै गै निं, पंजाब दे बिच मैं जन्ना, मकेरियें करा दा हा ते कुछ माता आखा दियां, "जिसलै सानू पता लगदा जम्मू आह्ला शास्त्री आवा दा, ते अस पेके निं जंदियां, अस आखने जम्मू आह्ला शास्त्री आवा दा, हून कथा सुननी।" कथा जिसलै सुनने दा स्वाद पेई जाए ते समझ लैना मुरली आह्ले ने बांह फड़ लेई ऐ। कथा बिच पापी बंदे दा माना नहीं लगदा। सुनी लैओ ध्रोई, कल मेरियें माताएं बड़ा मेरा दिल खुश कीता, बड़ा दिल खुश कीता मेरियें माताएं। उन्नै आखेआ, "महाराज कथा करदे ओ, मन करदा एकड़ा बोल बोलेआ, अगला पता नहीं महाराज ने केह् बोलना।" मैं आखेआ, "फिर थुआड़े उप्पर भगवान दी किरपा होई।" कथा बिच कोह्दा मन नहीं लगदा? पापी बंदे दा। पापी बंदे दा मन भड़कदा रौंह्दा। पापी बंदे दा मन भड़कदा। जिसलै मन शुद्ध होंदा ते ओह् कथा बिच लगदा, और जिदा कथा च मन लग्गी जा, समझ लैओ कि ओह् भगवान दा बनी। बोलो वृंदावन बंके लाल की जय। सुनो हुन, यज्ञ भगवान दी पत्नी दा नां केह् ऐ? दक्षिणा। ते पुत्तर दा नां केह् ऐ? सचिन। ओ, सचिन, सचिन ते नीना गुप्ता दा पुत्तर ऐ फल। फल। मतलब, जिसलै अस कुसा ब्राह्मण कोलू पाठ करवाने, सुनो, एह् बड़ी शैल गल्ल ही सुनने आह्ली थुआढ़ी। कुसा ब्राह्मण कोलू अस रामायण पाठ कराने आं, भागवत पाठ कराने आं, महामृत्युंजय दा पाठ कराने आं, गीता पाठ कराने आं, बरसगंढ करवाने आं बच्चे दी, फिर ओह्दे बाद अस केह् करने आं, "पंडित जी, एह् लैओ थुआढ़ी दक्षिणा।" कैह्ली दिन्ने आं भला? केह् कारण ऐ? इन्ने धड़ी जजमान कोल फाला निं औंदा, जिन्ने धड़ी ब्राह्मण दी तली पर दक्षिणा निं धरचे। फल उं'दा पुत्तर ऐ ना, फल ओह् ब्राह्मण कोल गै रौंह्दा। इस करी अस फल लैने लेई ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। जिन्ने धोड़ी ब्राह्मण दी तली पर दक्षिणा निं धरगे, फल ब्राह्मण ने कन्नै लेई जाना। थुआड़ा 7 दिन जेह्ड़ा कोई फायदा निं होया सुनने दा, इस करी अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। सुन लेआ? फिर अग्गें सुनो। शिवजी महाराज ने कथा सुनी अगस्त मुनि कोलूं। शिवजी ने आखेआ, "सती, चल हुन इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै।" आखन लगी, "देओ प्रभु, दक्षिणा देनी चाहिदी।" बोलो, "ब्राह्मण देवता, केह् दक्षिणा थुआड़ी?" भोले बाबा आखन लगे। आखन लगा, "प्रभु, सारी उम्र होई ऐ कथा करदे, बुड्ढा होई, अजें राम दिक्खेआ निं। ते शिवजी दी कृपा दे बगैर राम लभदा निं। प्रभु, मिगी एह् दक्षिणा देओ, जिस राम दी कथा गांदे गांदे मी बुड्ढा होई जां, ओह् राम चलियै मेरी कुटिया विच आवे, इ'यै दक्षिणा मेरी।" आया निं राम अगस्त मुनि दे घर? एह् दक्षिणा, दक्षिणा ओह् मंगो जेह्दे कन्नै कल्याण हो। अजकल ते दक्षिणा रेही गै नेईं ते ना रेहा मतलब कोई वरदान। उसलै वरदान चलदे हे। अजकल जिसलै भैन भ्राऽ गी रक्खड़ी बनदी ऐ, हून मोनालिसा रक्खड़ी बनग सचिन गी, ते सचिन आखे, "कोई गल्ल निं, में तुगी आपे वरदान देंग," ते दूई बारी मोना ने घर औना गै निं। ते जे 500-500 आह्ले नोट दो चार पंज सत्त थब्बी फड़ाग, मोना दे अंदर आशीर्वाद निकलना। इ'यां मिसाल देआ दा, मिसाल देआ दा, जां गलत ऐ? अजकल जे कोई आखी ओड़े, "भ्राऽ, भई वरदान लेई लैयां," ते भैन दूई बारी बड़ग उत्थै? अजकल वरदान ऐ नोट, ठीक ऐ नी? है ना? उसलै वरदान केह् हे? आशीर्वाद। तो में सना दा हा, उस समें जे ते भ्राऽ ने देई ओड़े कुरकने नोट, ते भैन दौड़ी दौड़ी औग, ते जे नेईं लब्भे ते भैन होर औना बंद। इस करियै भाई इक गल्ल ही, इक गल्ल मेरी सुनी लैओ, साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिस घरा धी खाली जाए ना, उत्थै बेबरकती होंदी। धी घर आई दी ऐ, ओह्दी तली पर जरूर धरना, भामें 10 रपेऽ धरो, भामें 10 रपेऽ धरो। जिनें घरें दा धियां खाली जंदियां न, उत्थै लक्ष्मी नराज होई जंदी। एह् भरजाइयें दा कम्म ऐ। कोई धी भैन घर आई ऐ, उसी खाली निं भेजना, उसी खुश करदे भेजना। अगर ओह् खुश जा दी ऐ, दिक्खी लैना, जिसलै ओह् दरवाजे परा खुश जा दी ऐ, ते तुसें आशीर्वाद लग्गी गेआ लक्ष्मी दा। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। मैं शास्त्र दी गल्ल करां, मैं शास्त्र दी गल्ल करां। जिनें घरें धियां रोंदियां जान, समझ लैना उस घरा कोलू, उस दिना कोलू नोट करी लैना, घरा च गरीबी आना शुरू होई जाग। हून नीना गुप्ता अपने भ्राएं दे घर गेई ऐ, भरजाइयें दा फर्ज ऐ नीना गुप्ती गी खाली निं भेजना। ते फिर हून सतवाह् मुक्कग ते तूं भ्राएं दे घर फराटी मारनी ऐ। हैं? हां, जि'यां ब्याह करियै जंदे न। ते भरजाइयें दा कम्म ऐ, नीना गुप्ती दे जिल्लै जाए, पैह्ले तेल चोना, फिर नीना गुप्ता दे हार पाना, भई साढ़ी ननाना ने बड़ा शुभ कर्म कीता ऐ। फिर नीना गुप्ता दी शैल सेवा करनी, फिर औंदे होई नीना गुप्ता दी तली पर कोई 10-20 रपेऽ बी धरने। जे ते नीना गुप्ता हसदी गेई ते आशीर्वाद लग्गी गेआ भरजाइयें। दिक्खो भाई, मैं इक इ'यां, महाराज जी, मेरी गल्ल दा मजाक, मैं शास्त्र दी गल्ल करां। जिनें घरें धियां रोंदियां जान, उत्थे लक्ष्मी नराज होई जंदी। धी जिसले घरा जाए ते दिक्खना हसदी जा दी ऐ कि नराज होइयै जा दी ऐ। 5 किलोमीटर दे बिच अगर धी ब्याही दी ऐ, सराधे दे दिनें तुस उसी अगर रुट्टी नेईं आखगे ओ, थुआड़े पितर थुआड़ा सराध खान निं औङन, थुआड़े दरवाजे च वापस होई जाङन। एह् शास्त्र दियां गल्लां। हून गांधी नगर नीना गुप्ता दे पेके, त्रिकुटा नगर सौह्रिये, 5 किलोमीटर दा गै दायरा ऐ। हां, सुनो मेरी गल्ल, मैं सना दा हा उस समें, मतलब इ'यां एग्जाम्पल देआं, तुसें समझ आई जाए गल्ल तां। फिर सुनो, इस करियै ब्राह्मण गी दक्षिणा दित्ती जंदी, इस करियै लोक धियें दी तली पर जंदे होई कोई पैसा रखदे ते साढ़े घर लक्ष्मी दी वृद्धि हो। सुना दे? हून मोनालिसा जाग ते जरूर तुसें बी ओह्दा स्वागत करना। ओह् हसदी गेई ते तुस मालो माल। बोलो सांझे दरबार। तो सुनो अग्गे गल्ल। भगवान आखा दे, भगवान आखा दे, "गुरु जी, केह् दक्षिणा देआं?" गुरु आखा दा, "कृष्ण, मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना, मैं ब्राह्मण आं, मेरा कर्म ऐ ज्ञान देना।" जि'यां मेरा कर्म ऐ ज्ञान देना। गुरु जी, थुआड़ा धर्म ऐ ज्ञान देना, मेरा धर्म ऐ दक्षिणा देना। जे मी दक्षिणा नहीं दिंदा, मेरी पढ़ी दी विद्या निष्फल होई जानी, उस विद्या दा मिगी फल नहीं मिलना। फल दक्षिणा दा पुत्तर होंदा। उसलै गुरु माता कोल बैठी दी ही, उन्न आखेआ, "एह् भगवान ऐ।" रोई पेई। कृष्ण ने आखेआ, "माता, तू की रोआ दी? मेरे होंदे गुरु माता रोवे?" आखन लगी, "कृष्ण, अज्ज तू 4 साल पैह्ले मेरा इक्को पुत्तर हा, ओह् समुंदरा च डुब्बियै मरी गेआ हा। मिगी ओह् पुत्तर भुल्ला दा नेईं।" मावें गी निं भुलदा महाराज। पुत्तर वियोग बड़ा भैड़ा होंदा। पुत्तर वियोग मावें गी नेईं भुलदा। तां मैं गाना होंदा। दिन टलेआ पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं। उन्हां भला नेईं ओ मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। उन्हां भला नेईं ओ मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। गुरदासपुर मैं सतवाह् करा दा हा। इक मां आई, आखन लगी, "शास्त्री जी, मेरा मुड़ा छुट्टी आंदा ते तुस सतवाह् करगे ओ?" महां, "करङ, मिगी केह् पता कि मुड़ा मरी गेदा।" आखन लगी, "शास्त्री, मुड़ा मरी बी गेदा, संस्कार बी होई गेदा, पर मां गी हैनी भुल्ले दा, मां गी हैनी भुल्ले दा।" मां सदैन होई गेई, पागल होई गेई। आखन लगी, "शास्त्री जी, फौज बिच हा, अग्गें टैलीफोन करदा, हून टैलीफोन हैनी करदा, कुतै बार्डरा पर होना, तां निं टैलीफोन करदा। हून छुट्टी आना ऐ, मैं थुआड़े कोल सतवाह् कराना।" इक बंदा बोलेआ, आखन लगा, "जेह्दे लेई आखा दी, ओह् मुड़ा ते मरी गेआ, एह् ते पागल ऐ, पागल होई गेआ।" जियां कृष्ण चली गेआ, माता यशोदा रोई रोई पागल होई कृष्ण दे वियोग विच सदैन होई। सनांदे, जिस दिन कृष्ण गेआ, माता यशोदा गी पता लगा, मेरे कन्हैया ने सवेरे चली जाना ऐ। माता यशोदा रातीं सुत्ती नेईं, सारी रात रोंदी रेही। पुत्तर, कृष्ण सुत्ते दा, कोल बेहियै रोई जा दी, कृष्ण गी दिक्खी जा दी, दिक्खी जा दी, अक्खियें चों अत्थरू बगा दे। 3 बजे कृष्ण गी जाग आई ते मां कोल बैठी दी रोआ दी, पुत्तरा दे कोल। पुत्तर मां दा कलेजा होंदा। नेईं बलाए पुत्तर, फिर भी मां आखदी, "जा बच्चू, तू सुखी रह।" बेशक नहीं मां बुला दी ऐ, फिर भी मां प्यो इ'यै आशीर्वाद दिंदे, "मेरे बच्चा सुखी रहे, जित्थे भी रहे सुखी रहे।" कृष्ण आखा दा, "मां, तू सुत्ती नहीं, तू जागा दी?" दिक्खेआ, मां दी अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे, मां रोआ दी, पानी बगा दा, बलोआ दा, निग्गला रूपी। भगवान कृष्ण ने पीतंबर कन्नै अपनी मां दे अत्थरू पूंझे। "मां, तू की रोआ दी?" आखा दी, "कन्हैया, तू सवेरे चली जाना ना मिगी छोड़ियै?" "वापस कदूं आना कृष्ण?" भगवान आखा दे, "मैं परसों आई जाना।" आखा दी, "मेरी आत्मा बोला दी कि तू नहीं आना, क्योंकि मैं मां तेरी, तू नहीं आना।" तो कृष्ण, तू चली जागा, तेरी बुड्ढी मां अन्नी होई जानी रोई रोई तेरे वियोग विच। तेरी बुड्ढी मां तेरे वियोग विच रोई रोई अन्नी होई जानी। इस अन्ने गी कौन सहारा देग? मां ने कृष्ण गी चुक्केआ, गोदी च पाई लेआ। अत्थरुएं कन्नै कृष्ण गी, छम छम अत्थरू बगा दे, बंद नहीं होआ दे। अक्खियां नहीं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नहीं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। दीदार आखदे दर्शनें गी। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणिया। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणिया। तूं तां पुन्नियां दा चन्न लगदा, तेरी ते ओते जै होए। तूं तां पुन्नियां दा चन्न लगदा, तेरी ते ओते जै होए। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां तूं जाने, आसां रब तैनों चाहया ए। ब्रजवासी अनपढ़ लोक आखा दे, कृष्ण, जे असें पता हुंदा कि तूं असें गरीबें गी छोड़ियै चली जाना, अस कदें तेरे कन्नै प्रेम नहीं करदे। मैं ते करमां दी मारी ने रब तैनू चाया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनू चाया ए। महाराज जी, सवेरे दिन चढ़ेआ, कृष्ण जान लगी पे मथुरा। कल जल्दबाजी ही, प्रसंग मैं छोड़ी ओड़ेआ हा जल्दबाजी। पर एह् प्रसंग प्रेम दा भरे दा प्रसंग, ते प्रेम बगैरा भगवान मिलदे नेईं। गोपियें गी पता लग्गा कृष्ण जा दा ऐ, रथ कृष्ण दे बूहे बिच खड़ोते दा ऐ। सारियां ब्रज दियां गोपियां, अक्खियें दे बिच अत्थरू, कृष्ण दा रस्ता रोकियै खड़ोई गेइयां। बोला दियां निं, सिर्फ रोई जा दियां, अत्थरू दस्सा दे कि प्रेम कुसी आखदे न। प्रेम दस्सने दी जरूरत निं कि मैं तेरे कन्नै प्रेम करना। प्रेम बंदे दियां अक्खां दस्सी ओड़दियां महाराज जी। जेह्ड़ा प्रेम करदा ना, ओह्दियां अक्खां दस्सी ओड़दियां कि प्रेम करदा ऐ। बोलने दी लोड़ गै निं होंदी प्रेमी बंदे गी। गोपियां प्रेम करदियां हां, रस्ते च खड़ोती दियां, अपने आप अक्खें चों अत्थरू टपक टपक ख'ल्ल पवा दे। बस कृष्ण गी इ'यां दिक्खा दियां जि'यां कोई प्यासा बंदा होंदा ना, अक्खां निं रज्जा दियां। कुछ गोपियां कृष्ण दे रथा अग्गें लम्मे पेई गेइयां, कृष्ण दे रथा दे अग्गें लेटी गेइयां कुछ गोपियां। कुछ गोपियां पिच्छू रथा गी खिच्चा दियां, कुछ गोपियें लगाम फड़ लेई। आखा दियां, "कृष्ण, अस अनपढ़ ग्वालना गरीबनियां, अस ते बड़ा तुगी भगवान मन्ननी आं, तू ते साढ़ा भगवान आ, तू सानू छोड़ियै जा दा। कृष्ण, जे तू छोड़ियै जागा ते असें मरी जाना रोई रोइयै। जे जाना ई, साढ़े शरीर दे उप्पर एह् रथ कड्ढ, जेह्ड़े प्राण अड़के दे न ओह् बाहर होई जान ते अस मरी जाचै ते फिर जाएं, जींदे सानू छोड़ियै निं जाएं।" माता जशोदा दरवाजे च खड़ोइयै बस कृष्ण गी दिक्खा दी, बोला दी ऐ, बोला दी ऐ। नंद बाबा गौशाला च छप्पियै दिक्खा दा कृष्ण गी, आखा दा, "कन्हैया, मैं बुड्ढा होई गेदा, तू चली जा, मिगी बुढ़ापे बिच कु'न सांभग?" गवें दे बिच जाइयै रोआ दा, छप्पियै रोआ दा। कृष्ण गी जंदे दिखदे मां भी रोआ दी, प्यो भी रोआ दा। आखा दा, बुढ़ापे बिच पुत्तरा दी लोड़ होंदी। पुत्तर किस लेई जम्मेआ जंदा कि बुढ़ापे च साढ़ा स्हारा बने। इक दिन असें बुड्ढे होना, बुढ़ापे बिच पुत्तर मां प्यो दी लाठी होंदी, स्हारा होंदा। बच्चू, अस बुढ़ापे च इस मौके, सानू बुड्ढे गी कु'न सांभग, तू चली जा। सारे ब्रज विच सुनसान पेई गेई। माता जशोदा आखा दी, "कन्हैया, तू मेरे घर है ते मेरे घर रौनकां हां, मेरे घर नंद बज्झे दे हे। कृष्ण, तू जा, अज्ज मिगी कंधे दियां इट्टां खाने गी पवा दियां।" घरें दियां रौनकां बच्चे होंदे, जिनें घरें च बच्चे नेईं, कंधां बी खाने गी पौंदियां। महाराज भगवान चली। इन्ना चिर रस्ता दिखदे रेह्, जिद्धरे कृष्ण दा रथ गेआ ना, उस रस्ते गी दिखदे रेह्। इन्ने धड़ी जिसलै रथ अक्खियें दे ओह्ले होया, बस उत्थै बेही गेई। 6 म्हीने बीती गे, घर निं आइयां गोपियां। उस जमना दे कंढे बेही रेहियां, उस पासै दिखदियां रेहियां जिद्धर श्याम सुंदर गेदा, कृष्ण गेदा, क्योंकि स्हारा उ'ऐ हे, प्राण हे, ओह् कृष्ण कन्नै प्रेम करदियां। प्रेम होना चाहिदा भगवान कन्नै बंदे दा। प्रेम गै नेईं ते फायदा केह्? प्रेम करना गै भगवान कन्नै। रोई रोई, रोई रोई, रोई रोई नंद बाबा, कृष्ण दा पिता, अक्खियें दा अन्ना होई गेआ। रोंदा रौंह्दा हा। दरवाजे च बेहियै उस पासै दिखदा रौंह्दा हा जिस पासै कृष्ण गेआ हा। नंद बाबा रोई रोई अन्ना होई गेआ। अक्खें लब्भना घटी गेआ। कुसी अपना दुख सनाए? माता जशोदा पंघूड़े गी झूटा दिंदी रौंह्दी। कृष्ण चली गेदा, 6 म्हीने होया। माता जशोदा पंघूड़ा ल्हाई आ दी ऐ, झूटे देई आ दी ऐ, सदैन होई गेदी ऐ अपने पुत्तर दे वियोग विच। मेरी बेनती ऐ कि पुत्तरें दा फर्ज ऐ अपने बुड्ढे मां प्यो कोल जरूर 10 मिंट बौह्ना, जरूर बौह्ना। उ'नेंगी थुआड़े पैसें दी जरूरत निं होंदी, उ'नेंगी थुआड़ी कुसै चीज दी जरूरत निं ऐ। अगर तुस बुड्ढे मां प्यो कोल 2 मिंट बेही जागे ओ, सज्जनो, उंदियां दुआइयां सुनकी आग। सच्च में आखां ना, सच्च में आखां ना। बुढ़ापे विच जरूरत होंदी ऐ बच्चे दी। माता जशोदा पंघूड़ा ल्हांदी रौंह्दी ऐ। जे नंद बाबा अंदर औंदे न ते धक्के मारियै बाह्र कढदी, आखदी, "मेरा कन्हैया सुत्ते दा, उट्ठी निं पवै, बाह्र चलो।" शदैन होई गेई, पागल होई गेई, रोंदी रौंह्दी ऐ। पुत्तर वियोग च रोआ दी ऐ, बुड्ढी होई गेई। नंद बाबा ड्योढ़ी बिच बेहियै उस रस्ते गी दिखदा रौंह्दा जिद्धर कृष्ण गेआ हा। मेरा कृष्ण वापस आना, 6 म्हीने लंघी गे, बस सारी सारी रात रोंदे निकलदे। बुढ़ापे बिच कु'न पुच्छे? माता जशोदा बी रोंदी ऐ, नंद बाबा बी रोंदा ऐ। घर सुनसान पेई गेई ऐ। गोपियां जमुना दे कंढे बेहियै दिक्खा दियां न, जिद्धर कृष्ण गेआ, वापस घर निं आइयां। इक गोपी सुक्के दा वृक्ष, वृक्ष सुक्की गेदा हा। गोपी उस वृक्ष गी पुच्छा दी कि हे वृक्ष, तू की रोआ दा? कृष्ण ने नहीं आना जिसी तू रोआ दा। वृक्ष गी पुच्छा दी ऐ कि तू की रोआ दा? दिक्खा, रोई रोई तू सुक्की गेआ। अज्ज वृक्षें च भी कृष्ण लब्भन लगी पेआ। हर समें ध्यान कृष्ण भगवान दा ऐ, मुरली आह्ले दा। अक्खियां नूं रज लैन दे श्याम जी, अजे न जा। दिल मेरा रज लैन दे। कल कोई मिगी पुच्छा दा हा, महाराज जी, गुप्ता परिवार तुसें नकली हार पांदा ते अपने असली हार। में आखेआ, ओह् स्हेई करदे। कैह्ली कि मिगी फुल्लें कन्नै अलर्जी ऐ, में मना कीते दा। तुस फील निं करेओ, इं'दे अंदर बड़ी श्रद्धा बचारें अंदर। में मना कीते दा ऐ क्योंकि फुल्लें कन्नै मिगी अलर्जी ऐ। जिसलै फुल्ल मेरे लागै औंदे, में बमार होई जन्ना। इंदा निं कसूर, एह् ते मिगी हारें कन्नै दब्बी ओड़न बेचारे। में मना कीते दा, इ'यां लोकें दे अंदर कल इ'यां बैह्म जेहा होई गेदा भई खरे महाराज गी नकली हार पांदे ते अपने असली पांदे। नेईं, इंदा कसूर निं, में मना कीते दा, क्योंकि मिगी फुल्लें कन्नै अलर्जी होई गेदी। इक बारी में रियासी सतवाह् करा दा हा, लोकें बड़े फुल्ल पाए। अदुआं दी मिगी ऐसी अलर्जी होई गेदी, हून फुल्ल लागै आवे ते में बमार होई जन्ना। इस करियै में फुल्लें दा हार निं पांदा। तुस निं फील करेओ, में इ'नेंगी मना कीते दा बेचारें गी। ओह् बी ठीक करदे, उ'नेंगी बी पता ऐ भी जे महाराज गै साढ़ा ठीक निं रेहा ते कथा कि'यां सुननी। कल कुसै ने क्वेश्चन कीता हा, में तां ओह्दा जवाब देआ दा। इंदा कोई दोश निं, नेईं, में आखे दा ऐ ते मेरे लागै फुल्ल निं आंदे न, क्योंकि अलर्जी होई। तां बेचारे ओह् कड़ार पांदे न। तुस कैह्दे बारे सोचा दे? तुस सोचा दे खरे महाराज इ'यां टुट्टे भज्जे दा समझा दे? नेईं। अक्खियां नू रज लैन दे शाम जी, अजे न जा, दिल मेरा रज लैन दे सोहणिया, अजे न जा। मोहिना अजे न जा, कृष्णा अजे न जा, दिल मेरा रज लैन दे। एह् गोपी भाव ऐ, एह् गोपी भाव ऐ। दिक्खो, गोपियां अपना हिरदा कृष्ण गी देई बैठियां। गोपियें दे हिरदे कृष्ण न। जेह्ड़े हिरदे देई ओड़दे न, उं'दे अत्थरू निं सुकदे। 6 म्हीने लंघी गे, गोपी वृक्ष गी पुच्छा दी, "वृक्ष सुक्के दा, तू की रोई रोइयै सुक्की गेआ?" हानी आना कन्हैया ने। ते वृक्ष पुच्छा दा, "तू की रोआ दी? तू मिगी चुप करा दी, पर तेरी अक्खियें च अत्थरू की न?" जिसलै वृक्ष पुछदा कि तू की रोआ दी, तू मी रोआ दी ना कुसा गी, बेचारी चुप होई गेई। आखदी, "उसी सना दिला दी, दिल दा हाल श्यामा किन्नू दस्सां मैं, किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां मैं, किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां मैं, दिल दा हाल श्यामा किन्नू दस्सां मैं, दिल दा हाल श्यामा किन्नू दस्सां मैं।" साडे बागें पकन केले, साडे बागें पकन केले, ना श्याम आया ना होए मेले, ना श्याम आया ना होए मेले, दिल दा हाल श्यामा किन्नू दस्सां मैं, दिल दा हाल श्यामा किन्नू दस्सां मैं। साडे बागें खिलन कलियां, साडे बागें खिलन कलियां, ना श्याम आया इन्हां गलियां, ना श्याम आया इन्हां गलियां। दिल दे हाल श्यामा किन्नू दस्सां मैं, दिल दे हाल श्यामा किन्नू दस्सां मैं। किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां मैं, किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां मैं। दिल दे हाल श्यामा, किन्नू दस्सां मैं। दिल दे हाल श्यामा, किन्नू दस्सां मैं। साडे बागें पकन काने, साडे बागें पकन काने। ना श्याम आया, लोकी मारन ताने। ना श्याम आया, लोकी मारन ताने। दिल दे हाल श्यामा, किन्नू दस्सां मैं। दिल दे हाल श्यामा, किन्नू दस्सां मैं। किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां। किन्नू दस्सां मैं, रोंदी हस्सां मैं। दिल दे हाल श्यामा। अज्ज गोपी कूंज गलियें विच अपने श्याम सुंदर गी तुप्पा दी, जमुना दे किनारे किनारे फिरा दी, आखा दी, कृष्ण, कुसी सनावां दिला दियां, तेरे बगैर गरीबें दी सुनने आह्ला कौन ऐ? 6 म्हीने होई गे सुनेओ हून कथा गी। इक दिन कृष्ण मथुरा दे विच मैह्लें उप्पर चढ़े दे, वृंदावन आह्ली साइड मूंह करियै जोरी जोरियै रोआ दे। अज्ज श्याम सुंदर भी रोआ दा। ये थोड़े, भगवान कहते हैं, जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। ये भगवान की प्रतिज्ञा है। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जेह्ड़ा मेरे लेई इक अत्थरू कढदा ऐ, ओह्दे जन्म जन्म दे पाप इ'नें अत्थरुएं राहें धुचियै बाहर आई जंदे, हिरदा शुद्ध होई जंदा। जे कथा विच बंदे दा अत्थरू निं बगे ते कथा सुनी गै नेईं। मड़ा, इस दुनिया लेई जिन्ना मर्जी रोगेओ, कक्ख निं ओ बनना, पर जिस दिन मुरली आह्ले लेई इक अत्थरू बगी गेआ, उस दिन तुस बंसी आह्ले दे बनी गे। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। ये भगवान की प्रतिज्ञा महाराज जी, जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता। अज्ज गोपियां रोइयां न, कृष्ण भी रोआ दा ऐ। कृष्ण मैह्लें पर बैठे दे न, कल्ले मथुरा दे मैह्ले, वृंदावन अल दिक्खियै अज्ज छम छम रोआ दे न, चोरी रोआ दे लोकें कोलों। पिच्छे उद्धव गे, उद्धव कृष्ण दे मित्र हन, सखा हन। जिसलै उद्धव गे पिच्छे ते अग्गे कृष्ण कल्ला गै रोआ दा, अपनी मां दी याद आवा दी, अपनी बुड्ढी मां दी याद आवा दी। जिस मां जशोदा ने मिगी दुद्ध पलाए दा, जिस माता जशोदा ने मिगी मक्खन खलाए दा, जेह्ड़ी मां जशोदा मिगी मिट्टी खाने कोलू डांटदी ही, अज्ज कृष्ण गी ओह् मां याद आवा दी। अज्ज ओह् नंद बाबा याद आवा दे, जेह्ड़े रोई रोई अन्ने होई गे। मां जशोदा पंघूड़ा लांदी रौंह्दी, पागल होई गेदी। नंद बाबा बूहे च बेहियै उस रस्ते गी दिखदा रौंह्दा ते रोंदा रौंह्दा। कल्ला गै, कुसै गी दुख केह् सनाए, बुड्ढा होई गेदा, रोई रोई अन्ना होई गेदा, लभदा नेईं। दरवाजे च बेहियै रोंदा रौंह्दा, कृष्ण गी दिखदा रौंह्दा, मेरा पुत्र अज्ज औना ऐ, नेईं औना। सवेरे बौह्ना, तरकालें सिद्धा रस्ते दिखदे रौह्ना। जिसलै कृष्ण ने नेईं औना, अंदर बड़ियै चोरी रोई लैना। यशोदा, अज्ज बी मेरा श्याम सुंदर औना, अज्ज बी मेरा श्याम सुंदर। यशोदा, सानू बुड्ढे गी कु'न सांभग, कु'न सांभग? फिर दूसरे दिन दरवाजे च बेही जाना ते केह् आखना, कृष्ण, मड़ा हून ते मी रोई रोइयै अन्ना होई गेआ, अक्खियां नहीं लभदा। कोई जना मेरे पुत्र गी, कृष्ण गी कन्हैया गी सनाओ, तेरा बाबा अन्ना होई गेआ तेरे वियोग बिच, तेरी मां सदैन होई, पागल होई गेई ऐ। कोई मेरे कृष्ण गी सुनेहा भेजो कि अपने मां प्यो दा हाल पुच्छी आ। मेरा हाल बेख घनश्याम रे, किते सौ गैयां लम्मियां तान के, किते सौ गैयां लम्मियां तान के। मेरा हाल बेख घनश्याम वे, किथे सौ गैयां लम्मियां तान के, किथे सौ गैयां लम्मियां तान के। किथे ऐ ठिकाना तेरा, किथे जाके बसदा? किथे है ठिकाना तेरा, किथे जाके बसदा? पता नहीं ओ श्यामा कोई, भेत नहीं ओ दसदा। पता नहीं ओ श्यामा कोई, भेद नहीं ओ दसदा। सारी दुनिया चों उच्ची तेरी शान वे, किथे सौ गैयां लम्मियां तान के, किथे सौ गैयां लम्मियां तान के। तेरा हाल बेख घनश्याम रे, किथे सौ गैयां लम्मियां तान के, किथे सौ गैयां लम्मियां तान के। हरि बोल। हरि बोल। मथुरा च जाके प्रभु डेरा तुसां ला लिया। मथुरा च जाके प्रभु डेरा तुसां ला लिया। पता नहीं मथुरा च जाके प्रभु डेरा तुसां ला लिया। मथुरा च जाके प्रभु डेरा तुसां ला लिया। रोंदी ऐ राधा तेरी, मना क्यों पसारेआ? रोंदी ऐ राधा तेरी, मना च बसा लिया। मेरे वांगू मेरा बुरा हाल रे, किथे सौ गैयां लम्मियां तान के, किथे सौ गैयां लम्मियां तान के। मेरा हाल देख घनश्याम रे, किथे सौ गैयां लम्मियां तान वे, किथे सौ गैयां लम्मियां तान के। दिक्खेआ उद्धव ने, कृष्ण कल्ला रोआ दा। अज्ज मां दी याद आवा दी, गोपियें दी याद आवा दी। मैह्लें उप्पर चढ़ियै कल्ला रोआ दा हा, वृंदावन आह्ले पासै मूंह करियै। अज्ज अपनी जन्म भूमि दी याद आवा दी, यारें दोस्तें दी याद आवा दी, गोपियें दी याद आवा दी, जिंदे बिच ओह् खेले दा। उद्धव ने जिसले रोंदे दिक्खेआ, उद्धव आए, उद्धव ने पुच्छेआ, "कन्हैया, तू रोआ दा? यार, तू ते भगवान आ, भगवान गी केह् लोड़ ऐ रोइयै? भगवान बी रोंदा। सारी दुनिया तुगी भगवान आखदी ते तू की रोआ दा?" उद्धव पुछदा ते कृष्ण आखदा, "उद्धव, अज्ज मिगी गोपियें दी याद आवा दी ऐ, अज्ज मिगी ग्वालें दी याद आवा दी, बाल सखें दी याद आवा दी, अज्ज मिगी अपने नंद बाबा दी याद आवा दी, जिदी गोदी विच में बौंह्दा। अज्ज मिगी उस माता जशोदा दी याद आवा दी, जेह्ड़ी ताजा मक्खन कड्ढी कड्ढियै मिगी खलांदी ही, भोग लांदी ही। अज्ज उस मां जशोदा दी याद आवा दी, जेह्ड़ी मिगी दुद्ध पलैंदी ही।" उद्धव आखा दा, "यार, तू भगवान कैह्दा होया फिर? भगवान लेई ते सारे बराबर होंदे, तू कैह्दे लेई रोआ दा?" भगवान ने आखेआ, "उद्धव, तू ज्ञानी ऐ, तू अजे प्रेमी ऐ। तू प्रेमी ऐ नी। प्रेमी बंदे गी पुच्छो कि प्रेम केह् होंदा। प्रेम बंदे गी रुआंदा ऐ।" उद्धव आखा दा, "प्रभु, तुस उ'नेंगी ज्ञान की निं देई आए कि में हर जगह, में कण कण च बस्से दा?" भगवान आखा दा, "मिगी ते चेता निं रेहा ज्ञान देने दा, पर जा हां यार, तू ओह् जदुआं दा में आए दा ना, अदुआं दा ओह् रोई रोइयै सारे जमुना दे कंढे बैठे दे न। जा, तू उ'नेंगी कोई कथा सत्संग सनाई आ, ज्ञान देई आ, मत यार, उ'नेंगी थोह्ड़ा स्हारा मिली जाए।" ते उद्धव आखा दा, "प्रभु, तुस बी चलो मेरे कन्नै, एह् जमुना दे पार ते मथुरा ऐ।" कृष्ण रोई पेआ, कृष्ण दी अक्खीं चों अत्थरू बगी गे। भगवान आखा दा, "उद्धव, ओह् बंदा कुसा दे सामने होई सकदा ऐ, मी उं'दा कर्जा नहीं मकाई सकदा। मेरे उप्पर इन्ना कर्जा चढ़ी गेदा उ'नें लोकें दा, जेह्दे उप्पर बड़ा कर्जा होवे, ओह् सप्पी सप्पियै दिन गुजारदा। मेरे उप्पर माता यशोदा दा इन्ना कर्जा, मेरे उप्पर नंद बाबा दा इन्ना कर्जा, मेरे उप्पर गोपियें दा इन्ना ऋण ऐ कि मी उ'नेंगी मूंह दस्सने दे काबल नहीं रेह्दा। उद्धव, मी केह् जवाब देंग उ'नेंगी, केह् जवाब देंग? इन्ना ऋण चढ़ी गेदा मेरा।" उद्धव गी भगवान ने रथ दित्ता, अपने आह्ले वस्त्र दित्ते, जा तू समझाई आ गोपियें गी, माता यशोदा गी, नंद बाबा गी, ज्ञान देई आ, सत्संग सनाई आ। उद्धव चली पे। उद्धव बृहस्पति कोलू पढ़ी आए दे हे, स्वर्ग दे गुरु बृहस्पति, देवतें दे गुरु। उद्धव गी थोड़ा अभिमान भी ऐ कि मैं पढ़े लिखे दा बंदा, पर पढ़े लिखे दा बंदा प्रेमी अग्गे फेल होई जंदा। प्रेमी अग्गे पढ़े लिखे दे बंदे दी पेश गै नहीं जंदी। प्रेमा भक्ति अग्गे ज्ञान खत्म। ये तो प्रेम की बात है उद्धव। आखदे उस समें उद्धव चली पेआ, सैल कपड़े लाइयै, सोह्ने कपड़े लाइयै, रथा पर बेहियै गोपियें गी समझाने वास्ते, माता यशोदा गी ज्ञान देने वास्ते कृष्ण अपने कमरे दे अंदर कमरा बंद करियै रोन लगी पे। कल्ले गै रोंदे रेह्। 15 दिन कृष्ण अंदरा बाहर नहीं निकलेआ, अपना कुंडा बंद करियै अंदर रोंदा रेहा। इन्नी याद औंदी ही ब्रजवासियें दी भगवान गी, इन्नी याद औंदी। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेहड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तुस विचार करो, साढ़ा बच्चा स्कूला 10 मिंट लेट होई जाए ना, 10 मिंट बच्चा स्कूला लेट होई जाए, नेईं घर आवे, गड्डी लेट होई गेई, मां दरवाजे च खड़ोई रौंह्दी, खड़ोई रौंह्दी। मां गी नींदर निं औंदी। 10 मिंट लेट कि'यां होई गे? उस मां यशोदा दा केह् हाल होंदा होग, जेह्दा 6 म्हीने बलगदी रेही, कृष्ण निं आया। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साडे बेहड़े, दिल दिया मेहरमा, साइयां, कदे आ साडे बेहड़े, ओ आ साडे बेहड़े, ओ आ साडे बेहड़े। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओए फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। कीते आ कमली देआ साइयां। ओए कीते आ कमली देआ साइयां। कदे आ साडे बेहड़े, ओ आ साडे बेहड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेहड़े, ओ आ साडे बेहड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। रोज मैं कोठे ते काग उडावां। कोठे ते काग उडावां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। रोज मैं कोठे ते काग उडावां। कोठे ते काग उडावां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां, ओ मेरा हाल बुरा आ साइयां। दिया बड़ी भीड़ी, होआ बड़ी भीड़ी। मैहरमा दिल दिया। साइया, हुक दिया बड़ी भीड़ी, होआ बड़ी भीड़ी। श्री राधे, सभी का हरि बोल। तेरे ते आवे सानूं होर ना कोई। तेरे ते आवे सानूं होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। तू ना सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। मैहरमा दिल दिया, ओ कदिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। लाइयां दी लाज। पाल वे। ओए कित लाइयां दी लाज। पाल वे। ओ कदिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। मैहरमा दिल दिया। ओ कदिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां गुजारियां। कित्तेआ कम्म निं तेरा साइयां, ओ कित्तेआ कम्म निं तेरा साइयां। ओ सतिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। मैह्‌मा दस्सेआ साइयां। ओ सतिया बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। बोलो शंकर भगवान की जय। कल कोई मिगी आखा दा हा, "महाराज, दिल्ली आह्ली बुड्ढी निं सनाई तुसें।" सुननी दिल्ली आह्ली बुड्ढी नेईं, दस्सो भाई। दिल्ली आह्ली बुड्ढी सनां जां नेईं? जित्थै मस्त मलंग पए झूमदे, जित्थै मस्त मलंग पए झूमदे। ओ जित्थै मस्त मलंग पए झूमदे, जित्थै मस्त मलंग पए झूमदे। ओ तूं बी रज रज गोते ला, रज रज गोते ला। ओ मना रज रज चुब्बियां ला, मना रज रज चुब्बियां। उठाइए दोनों हाथ। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। श्री राधे। जय हो। जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे। ओ जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। बोल श्री राधे। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सामने आई गेआ घर। बस्सा च उतरे सारा मारेआ, "बुड्ढियो शुरू होई जाओ।" बुड्ढियां लगियां पिट्टन फिर सड़का पर। हे भगवान। पिट्टी पिट्टी ते रोई रोई। भगवान की जय। भगवान ने समुंदरा दे विच सुन्ने दी द्वारका बनाई लेई। सुन्ने दी द्वारका, इ'यां दिक्खेआ ते सुन्ने दे महल निकली आए समुंदरा दे विच। हून ओह् महल समुंदरा दे विच न, जिसलै फिर भगवान ने आना, ओह् फिर महल बाहर आई जाने। 28वें द्वापर युग होई गे ना, 28 द्वापर युग। हून एह् 29वां द्वापर युग लग्गना। इक बारी थोड़े कृष्ण लीला होई दी ऐ, 28 बारी होई गेई, हून 29वीं बारी होनी। तो महाराज जी, उस्सा समें भगवान ने पैह्ला ब्याह कीता रुक्मणी कन्नै। रुक्मणी कौन हा? राजे भीष्मक दी कुड़ी। इक राजा भीष्मक होए। साढ़ा जेह्ड़ा उत्तरांचल प्रदेश होया, उत्तरांचल स्टेट होई ऐ इक निक्की जेही, उत्थूं दी रौह्ने आह्ली रुक्मणी। नारायण। रुक्मणी निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै रोज भागवत कथा सुनन औंदी। निक्की हारी ही, अपने पिता कन्नै भागवत सुनन औंदी ही। उन्न अजें कृष्ण गी दिक्खे दा नेईं ही, सिर्फ कृष्ण दियां कथां सुनी दियां। कृष्ण दियां कथां सुनियै रुक्मणी गी कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ, हालांकि दिक्खे दा नेईं। कथा सुनियै रुक्मणी ने मना च धारी लेआ कि मैं ब्याह करना ते कृष्ण भगवान कन्नै करना। जिसलै ब्याह दी गल्ल आई, जुआन होई रुक्मणी, ते इक दिन रुक्मणी दा पिता आखन लगा, "बेटी, हुन तेरा ब्याह करना, तेरे कोई पसंद ऐ?" उन्न आखेआ, "मी ते ब्याह करना श्याम सुंदर कन्नै।" भ्रा बोली पेआ, रुक्मणी दा भ्रा रुक्मी आखला, "असें अपनी भैन ग्वाले कन्नै नहीं ब्याहनी।" क्योंकि ओह् शिशुपाल दा यार दोस्त, कंस दा यार दोस्त, पापी ही। आखा, "असें अपनी भैन ग्वाले कन्नै नहीं ब्याहनी, असें अपनी भैन कुसै राजे कन्नै ब्याहनी। एह् गवां चारने आह्ला, एह्दा ड्रैस पता गै कोई नहीं, एह्दी मां कु'न ऐ, एह्दा प्यो कु'न ऐ, इसी पालेआ कु'न?" लगा अवगुण दिक्खन। पापी बंदे गी भगवान बिच भी अवगुण लभदे, जेह्ड़ा दुष्ट बंदा होंदा। भ्रा ने जोरा कन्नै रुक्मणी दा रिश्ता करी ओड़ेआ शिशुपाल कन्नै, ते शिशुपाल जन्म च रावण। कु'न हा? रावण। ते रुक्मणी कु'न हा? सीता। हुन सीता दा ते रावण दा ब्याह होई गै नहीं सकदा। ते कृष्ण कु'न हा? राम। ब्याह ते कृष्ण कन्नै गै होना। रिश्ता होई गेआ, फाका पेई गेआ, सगन पेई गेआ, बरात आई गेई, शिशुपाल सेहरा लाइयै ब्याहन आई गेआ रुक्मणी गी। इन्ने चिरै गी रुक्मणी ने इक चिट्ठी पाई कृष्ण गी द्वारका। उ'नें दिनें चिट्ठियें दा रवाज हा, टैलीफोन होंदे ते फिर ते गल्ल चली जंदी। चिट्ठियें दा रवाज हा। चिट्ठी पाई रुक्मणी ने, "हे द्वारकाधीश, मी तुसें पति मन्ने दा ऐ, जे तुसें मेरे कन्नै ब्याह नहीं कीता, मी आत्म हत्या करियै मरी जाना।" भगवान ने चिट्ठी पढ़ी, फटोफट रथ कड्ढेआ, बरात घर आनी बैठी दी ऐ। रुक्मणी गौरी पूजन करन जा दी ऐ मंदरा च। ब्याह कोलू पैह्ले कुड़ी गौरी पार्वती दा पूजन करदी नी। रुक्मणी गौरी पूजन करन जा दी ही, इन्ने धोड़ी बरात घर आई दी शिशुपाल दी। भगवान रथ लेइयै मंदरा दे बाहर खड़ोई गे। जिसलै रुक्मणी पूजा करियै अंदरा निकली, भगवान ने बाह्मां दा फड़ेआ, रथा पर बठाई लेई। शिशुपाल ने आखेआ, "ओ फड़ो इसी, लेई जा, लेई जा, लेई जा।" कोई भी अग्गें नहीं डरदा होआ दा। भगवान ने जिसलै इ'यां सुदर्शन चक्र घमकाया ना, पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मणी कन्नै होई गेआ। हुन बरात आई गेई ऐ, बरात बाहर आवा दी ऐ, एह् सब बराती आवा दे न। हुन भगवान दा इत्थै ब्याह होना, फिर मिलनी होनी, फिर ओह्दे बाद च थुआढ़ा सारें दा मिट्ठा मूंह कराना। ला भजन कोई यार, भजन लाइयो, लाइयो। तो इस करियै हुन ब्याह श्याह दिक्खो। सेवक प्रभु स्वामी, कृपा करो भरतार। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, भगवत सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरणी लगाओ। पार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरिहर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट नाश, जनों के अवगुण सर्वल दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे।